பராசக்தி மகா மாகவத்கீத்தை பாராயணம் இன்னைக்கு யாரு திருப்பி சொல்றாங்க யாருமா கௌசல்யவா நமஸ்காரம் நமஸ்காரம் சரி இப்போ பதினொன்னு பன்னெண்டு பதிமூன்று பதினான்கு இந்த பார்த்தாய சொல்லிட்டு அந்த நாலு பாடல்களையும் சொல்லிட்டு புதுசு படிக்கிறது படிக்கப்படுவோம் ॐ पाथाय प्रतिबोधिताम् भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणी मूकम् करोति वाचालम् पङ्गुं लङ्घयति गिरिम् यत्तपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् ॐ श्रीपरमात्मने नमः अथ प्रथमोऽध्यायः अर्जुनविषादयोगः अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि तस्य संजनयन हर्षम पुरुवृद्ध पितामहः सिमहनादम विनध्योचय ही दद्मौ प्रतापवान mm. ततः शंखाश्च भेर्यश्च पाणवानक गोमुखः सहसैवाभ्यहन्य सशब्दस्तु मूलोऽभवत् मुलो स्वे महति स्यन्दने स्थितौ माधव पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ சங்குகளை ஊதினார்கள் சங்குகள் பேரிக்கைகள் தம்பட்டங்கள் முதலிய போர்க்கால வாத்தியங்கள் எல்லாம் முழங்கின மாதவனாகிய ஸ்ரீகிருஷ்ணனும் பாண்டவனாகிய பாண்டவர்களும் சிறந்தவனாகிய அர்ஜுனனும் அவர்களும் கூட அந்த பெரிய தேரில் இருந்து கொண்டு தங்கள் தங்கள் தெய்வீக சங்குகளை ஊதினார்கள் இப்போ பதி ஐந்தாவது ஸ்லோகம் पांच जन्यम कृषि के शहर पांच जन्यम कृषि के शहर पांच जन्यम देवदत्तम धनंजय देवदत्तम धनंजय देवदत्तम धनंजय पाचजन्यम् हृषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पाञ्चजन्यम् हृषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रम् दद्मौ पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खम् पौण्ड्रं दध्मौकोदरः भीमकर्मा वृकोदरः भीमकर्मा वृकोदरः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं ृकोदरः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खम् भीमकर्मावृकोदरः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खम् भीमकर्मावृकोदरः पाञ्चजन्यं हृषि देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मा वृकोदरः पाञ्चजन्यम् हृषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रम् दध्मौ महाशङ्खम् भीमकर्मावृकोदरः पाञ्चजन्यं हृषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खम् भीमकर्मावृकोदरः अनन्तविजयं राजा अनन्तविजयम् राजा राजा अनन्तजयम् कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः अनन्तविजयं राजा युधिष्ठिरः अनन्तविजयं राजा कुन्तिपुत्रो युधिष्ठिरः अनन्तविजयं राजा कुन्तिपुत्रो युधिष्ठिरः नखुलस्सह देवश्च नकुल सहदेव नकुल सहदेव सुघोष सुघोषमणिपुष्पक सुघोषमणिपुष्पक नकु सु, सुघोष मणिपुष्पक

नकुलसहदेवश्च सुघोषमणि पुष्पकौ अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुल सहदेवश्च सुघोषमणि पुष्पकौ अनन्तविजयं राजा उन्ती पुत्रो युधिष्ठिरः नकुलत्सह देवश्च सुघोषमणि पुष्पकौ इतो पेतु पडिङ्गेशो देवदत्तम् धनञ्जयः उंड्रम दौ महाशंखम भीमकर्मा भृकोदर अनंत विजय राजा कुत्रो युधिष्ठि नकु सहदेव सुगोषमणिपुष्पक हरी वो तत्सते ஸ்ரீகிருஷ்ணாய பரபிரம்மணே ஸ்ரீ கிருஷ்ணாயிரமணே நமக கிருஷ்ணார்பணமஸ்து அதாவது இதுல இன்னைக்கு நாம பார்த்த ஸ்லோகங்கள்ல இதுக்கு முன்னாடி பீஷ்மர் வந்து துரியோதனனுக்கு உற்சாகம் ஊட்டுவதற்காக சங்க ஊதுர அதன் மூலம் மூலம் போரை துவக்கி விடுகிறார் அப்படி அர்த்தம் அப்புறம் அந்த கௌரவ படையில் உள்ள எல்லாரும் அவரவர் சங்குகளை ஊதுகிறார்கள் அதுக்கப்புறம் பாண்டவ படையில் உள்ளவர்களும் வி ஆர் ரெடி அப்படிங்கிற மாதிரி அவங்களும் சங்குகளை ஊதுகிறார்கள் அதில் முதல்ல ஊதினது ஸ்ரீ கிருஷ்ண பகவான் தொடர்ந்து அர்ஜுனன் யுதிஷ்டிரன் பீமன் நகுலன் சகாதேவன் எல்லாம் அவரவருக்கு ஒரு தனி சங்கு இருக்கு அதுக்கு ஒரு பேர் இருக்கு கிருஷ்ணர் கையில் இருந்த சங்கு பாஞ்சஜன்யம் அர்ஜுனன் கையிலிருந்து தேவதத்தம் பீமன் கையில மகா சங்கம் இருந்தது அப்புறம் ராஜா கையில அனந்த விஜயம் அதாவது யுதிஷ்டிர இங்க ராஜாங்கிற அவர் தானே பொறுப்புக்கு வரப்போற அனந்த விஜயம் முடிவில்லாத வெற்றிங்கிற சங்கு அவர் கையில இருந்தது நகுலன் சகதேவன் இவர்களுடைய சகதேவன் இவர்களுடைய சங்குகள் சுகோஷம் மணி புஷ்பக்கம் அப்படின்னு இப்படி சங்குகளை ஊதினார்கள் அப்படின்னு இந்த ஸ்லோகத்துல சொல்லப்பட்டிருக்கு ஜ பராசக்தி மஹ ஜ விடைபட்டும்மா நமஸ்காரம்